ਦੋਸਤੋ ਅੱਜ ਅਸੀਂ ਗੰਦਮ ਨੂੰ ਡੇਲ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਕਾਸ਼ ਕਰਨ ਲੱਗੇ ਹਾਂ। ਜੈਸਾ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਇਹ DAP ਖਾਦ ਆ ਗਈ खोल खा भी है भाई जी भी आ गया। हाँ जी भाई ड्राइवर साहब चढ़न लगे ने तो जनाब एक गंदम नूं इस रेल के जरिए काश करांगे। साहब गल करो।